राजनांदगांव म निर्धन छात्र मन ला प्रतियोगी परीक्षा बर तैयारी करे के उद्देश्य ले शुल्क कोचिंग डहर ले सेमिनार के होइस आयोजन। कलेक्टर अउ दूसर अधिकारी मन दिन हवे मार्गदर्शन। राजनांदगांव में प्रतिभाशाली निर्धन बच्चा मन ला निःशुल्क कोचिंग के सुविधा उपलब्ध कराए बर शुल्क कोचिंग क्लास डहार ले करियर गाइडेंस और सेमिनार के आयोजन करे गिस। एमा जिला कलेक्टर और जिला पंचायत के सीईओ समेत अलग-अलग विभाग के वरिष्ठ अधिकारी मन मार्गदर्शन दे बर पहुंचे रहिन हे। ए मौके में कलेक्टर संजय अग्रवाल के कहना रहिस हे कि कोचिंग संस्थान से विद्यार्थी मन ला जो जानकारी मिलथे, ओकर से ओमन ला परीक्षा में भाग ले में प्रोत्साहन भी मिल सकत हे और ओमन ला एक अच्छा मार्गदर्शन भी प्राप्त हो सकत हे। दूसर कोति अलग-अलग शिक्षक और अलग-अलग अधिकारी मन भी अपन परीक्षा के अनुभव बांटते हुए कहिन कि कोचिंग के जरिए जोन ज्ञान मिलथे, ओखर से विषय के समझ बढ़थे और कोई भी परीक्षा में शामिल होए के साथ अपन समय के प्रबंधन के बारे में भी विद्यार्थी मन ला जानकारी प्राप्त होथे। बता दन कि ये कोचिंग संस्थान में अब तक जतका भी मार्गदर्शन उपलब्ध कराए गे हे, ओखर मदद से लगभग 35 विद्यार्थी मन के चयन अलग-अलग परीक्षा में हो चुके हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।